सचो सतराम। पाण साहब संत सतराम दास मिशन जे तरफा शनिवार दिन हलंदड़ श्रृंखला जे प्यार भरे अवसर ते उन सचे साईं जी रहमत पाइण जे लाइ सनन दावन में आहियूं। सुहिणी प्यार भरी घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत खे पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब जे तरफा आशीर्वाद शुभकामनाऊं ऐं वाधायूं। असां जॾहिं बि उन सचे साईं जी रहमतुनि में ईंदा आहियूं त उनजो मक़सदु हूंदो आहे पंहिंजे जीवन खे कुझु बहितर अंदाज सां अॻिते वधायूं, पंहिंजो पाण खे कुझु बहितर कयूं। ऐं अॼु जंहिं चयो आहे त असां पंहिंजो पाण खे कीअं बहितर कयूं, त उनजे लाइ असांखे सिर्फ़ एतिरो ई करणो आहे त असां जी हर रोज़ पंहिंजे घर खे या पंहिंजे घर में 2 दफ़ा झाड़ू ॾींदा आहियूं, ॿुहारी पाईंदा आहियूं त असां जो घर जीअं साफ़ सुथरो रहे। असां कॾहिं बि ॿिए जे घर खे न ॾिसंदा आहियूं, ॿिए जे घर तरफ़ तवजा एतिरी न ॾींदा आहियूं जेतिरी सफ़ाई जो ख्याल पंहिंजे घर जो कंदा आहियूं। साॻे नमूने असां सिर्फ़ पंहिंजे अंदर में जेको किचिरो अचे, जेको ग़लति भाव अचे, ग़लति सोच अचे, ग़लति हालत अचे, ग़लति अमल अचे, उनखे बस थोड़ो थोड़ो हर रोज़ साफ़ कंदा हल। आमतौर सां सभु इंसान पंहिंजे घर में ॿुहारी ॾियण जॾहिं विसारे वेंदा आहियूं, असां सम्झंदा आहियूं शायदि असांजो घर साफ़ सुथरो आहे, त पोइ वरी उन ख़ुश फहमी में त मुंहिंजो घर साफ़ सुथरो आहे, असां ॿिए जे घर खे ई ॿुहारी ॾेई छॾींदा आहियूं। यानी ॿिए जी गिला, ॿिए खे उछालण, ॿिए खे ग़लति नज़र सां ॾिसण, ॿिए जी इज़त खे उछलाइण, या केतिरनि क़िस्मनि जा तरीक़ा असांखे पतो बि न पवंदो आहे, असांखां थी वेंदो आहे। ज़रूरी न आहे त असांखां ॼाणी वाणी थिए, पर कॾहिं ॼाणी वाणी थींदो आहे, कॾहिं अणॼाणाई में थींदो आहे, कॾहिं अहंकार वश थींदो आहे, कॾहिं ॿुधी करे थींदो आहे, कॾहिं संगत में थींदो आहे, ऐं कॾहिं कंहिं न कंहिं कारण सबबु थी वेंदो आहे। तंहिंजे करे इहा चीज़ असांखे पंहिंजो पाण खे ॾिसणी पवंदी, पंहिंजी नज़र पाण ते रखणी पवंदी, ऐं उहो सभु तॾहिं थींदो जॾहिं
असां पंहिंजे घर खे हर रोज साफ़ कंदासीं 2 दफ़ा बुहारी वांगुरु, यानी पंहिंजे अंदर खे साफ़ कंदासीं। ऐं ईअं ई जीअं असां पंहिंजे घर खे साफ़ रखंदा आहियूं, त जीअं कॾहिं कंहिं महिमान जो इंतज़ारु हूंदो आहे, कोई अचण वारो हूंदो आहे, त पोइ ॾिसंदा आहियूं असां पंहिंजे घर खे साफ़ सुथरो रखंदा आहियूं, हर चीज सेटिंग सां रखंदा आहियूं, उनखे बहितर करे रखंदा आहियूं। ऐं जॾहिं ॾिसंदा आहियूं को अचिणो ई न आहे, त पोइ पंहिंजी मनमस्ती थी वेंदी आहे, पंहिंजी मनमानी थी वेंदी आहे। ऐं जॾहिं को महिमान अचण वारो हूंदो आहे, असां ॾिसंदा आहियूं त आमतौर ते असांजी सेटिंग का हरू भरू एॾी घणी कोन्हे हूंदी। सिर्फ़ु इहो ई हूंदो आहे, कोई सामान किथे रखियो हूंदो आहे, कोई चादर कीअं पई हूंदी आहे, कोई कपिड़ो कीअं पियो हूंदो आहे, कोई बर्तन कीअं पियो हूंदो आहे, कोई सामान कीअं थोरो थोरो सिर्फ़ु बिखरियल हूंदो आहे। उनखे सिर्फ़ु खणी करे सही सही जॻह ते रखी छॾींदा आहियूं या थोरो छंड फूक करे साफ़ कंदा आहियूं। ऐं सिर्फ़ु बुआरी पाए या पोचो पाए साफ़ करे छॾींदा आहियूं, बसि एतिरो ई कुझु कंदा आहियूं। हरू भरू एतिरो घणो बि कोन्हे थींदो। पर जॾहिं महिमान अचिणो हूंदो आहे त पोइ ख़ासि तवजा हूंदी आहे। साॻे नमूने असांजे अंदर जो वास्तो बि उन महिमान सां आहे। इन करे असांखे सेखारियो वेंदो आहे, हर रोज़ नेम कयो, ध्यानु कयो, सिमरन कयो सुबुह शाम। मुंहिंजो मक़सदु सिर्फ़ु इहो हूंदो आहे त जॾहिं नेम ध्यानु सिमरन कंदासीं त यानी उन सचे साईं खे पंहिंजे अंदर में आणींदासीं। त पोइ जॾहिं असांखे कोई आम महिमान अचण वारो हूंदो आहे, उनजे लाइ एतिरी सफ़ाई कंदा आहियूं त जॾहिं सचो साईं असांजे हृदय में ईंदो, उनजे लाइ असां कीअं तयारी करे रखंदासीं, असां सम्झी सघूं था, केतिरो बनाए रखंदासीं। तंहिंजे करे 2 दफ़ा असां नेम कंदा आहियूं घर जी सफ़ाई वांगुरु। जीअं सचो साईं अचे, कंहिं वक़्तु बि अचे, असांजे तरफ़ो तयारी हुजे, असांजे तरफ़ो काई कमी न छॾियल हुजे। ऐं जीअं असां ॿाहिरि थोरी सफ़ाई करे सामान सेटिंग सां रखंदा आहियूं, साॻे नमूने सां अंदर में पंहिंजी ग़लाज़त, पंहिंजूं कमियूं, पंहिंजूं ख़ामियूं, पंहिंजो द्वैत भाव, पंहिंजी ॿियाई, पंहिंजे अंदर मां वासनाऊं, विकार, ग़लतियूं, खामियूं, सार, जलन, हसद, कुझु बि चओ, नेगेटिव केस में जेको बि कुझु अचे, असां उनखे सिर्फ़ु झाड़ू लॻाए छॾियूं ऐं उन सचे साईं जो नाम ध्यानु, उहा पॉज़िटिविटी, उहा सेव बहितरी, उहा सफ़ाई असां पंहिंजे जीवन में आणे। ऐं उनजे लाइ असांखे घणो कुझु बिल्कुलु न करणो पवंदो आहे। सिर्फ़ु उहे साॻा ई सामान उन में छड़ो खणी करे सही सही जॻह ते रखी छॾींदा आहियूं। बसि असां बि सिर्फ़ु पंहिंजी सोच खे बहितर, ऐं उन सोच खे बहितर रखण जे लाइ असां सिर्फ़ु पंहिंजो माइंडसेट कयूं। पंहिंजी सोच हुजे त मूंखे करणो छा आहे, मूंखे वठणो छा आहे, मूंखे बणिजणो छा आहे। असांखे अॻु में तयारी हुजे, असांखे छा बणिजणो आहे, छा वठणो आहे, छा पाइणो आहे, त असांखे पंहिंजे अंदर में या पंहिंजे जीवन में, पंहिंजी हालत में छा करणो आहे। सकून करणो आहे, शांती करणी आहे, ख़ुशी करणी आहे, बहितरी करणी आहे, चङाई वठणी आहे या टेंशन वठणो आहे, तनाव वठणो आहे, छा वठणो आहे, असांखे बणिजणो छा आहे। छाकाणि त जेको कुझु असां चाहींदासीं, असां उहे ई सामान गॾु कंदासीं। ऐं असांजो ॿिए पासे हक़ीक़त में तवजा बि न वेंदी। ठीकु ईअं असांखे कोई सामान खपे, असांखे कंहिं क़िस्म जो सामान खपे, असांखे किराने जो सामान त घर जे लाइ रोज़ खपंदो ई आहे।
असां किराने जी दुकान ते वञी असांखे ॾिसणो हूंदो पहिरियों असांखे ज़रूरत छा जी आहे, भई खंड जी आहे या मिर्चनि जी आहे, अटे जी आहे या चांवरनि जी आहे, लूण जी आहे या कंहिं ॿिए चीज़ जी आहे। जंहिंजी ज़रूरत हुजे असां ॾिसंदासीं, असां घर खां निकिरंदासीं, किराने जो दुकान पूरो हरियो भरियो हूंदो त सभु चीज़ूं हूंदियूं, हर नंढी खां वॾी चीज़ ते सभु कुझु हूंदो। पर जेकॾहिं असांखे थोरी खंड या लूण या मिर्च या कुझु बि खपंदो त पूरी दुकान में असांजो फोकस सिर्फ़ उन खंड लूण या मिर्च या कंहिं जेका चीज़ ज़रूरत हूंदी उन ते हूंदो। असां सॼे दुकान खे कोन ॾिसंदासीं, सॼे दुकान मां सभु कुझु वठण जी कोशिशि न कंदासीं, जेका ज़रूरत हूंदी सिर्फ़ उहा ई वठंदासीं ऐं असांजो फोकस बि सिर्फ़ उन ते हूंदो, क्वालिटी बि सिर्फ़ उन जी ॾिसंदासीं, रक़म त बि छड़ो उन जे लाइ ॻाल्हाईंदासीं, वधीक कुझु हूंदो ई न। सिर्फ़ जंहिं चीज़ ज़रूरत हूंदी, हा ॻाल्हियूं असां कुझु बि करे सघंदा। मूंखे यादि आहे भई तक़रीबन 77, 78 हूंदो, यार अबाउट 76, 77 जी ॻाल्हि आहे। जॾहिं मां पढ़ंदो हुउसि त हिकिड़े दुकान ते वेठासीं, हिकिड़ो शख़्स आयो दुकानदार ते, त उन ॾींहंनि पाणी वारा कूलर शुरू में आया त उनखां पुछो त कूलर केतिरे जो आहे, कहिड़ी क्वालिटी आहे, मुख़्तलिफ़ कूलर हूंदो, साइज़नि वारा कंपनियुनि वारा घुराई ॾिठई, हुननि खे सभु कुझु ॿुधाईंदो वियो ऐं तक़रीबन कूलर जो जेको बि रंग, क्वालिटी, रक़म सभु कुझु पुछंदो ऐं ॻाल्हाए करे आख़िर में चवंदो आहे, यार कूलर त आहे पर जेका चौंथी अगरि इहा भॼी पवे त पोइ कीअं थींदो। पुछियोसि कहिड़ी ॻाल्हि आहे, कूलर जी चौंथी जेका आहे तक़रीबन ₹2 मिलंदी आहे, जंहिं महिल खपे उहा आहे। अच्छा यार पोइ ठीकु आहे, कूलर मां वधाए मूंखे सिर्फ़ु चौंथी खपंदी आहे, मूंखे सिर्फ़ु उहा ॾे। हाणे फोकस चौंथी ते, भई ॻाल्हियूं केतिरियूं बि करे। ऐं उहो दुकानदार पासा खिलियो, चए सही हाणे ॾिसो देखो शुरू में चौंथी चवे आहे पर उनखे इहो मतिलबु चौंथी मूंखे न ॾे या कुझु चवे। हक़ीक़त जेका चीज़ असांखे दिमाग़ में हूंदी आहे असां उन चीज़ खे फोकस कंदा आहियूं। त साॻे नमूने असांखे पंहिंजी ज़िंदगी खे बि हिकिड़े फोकस ते बीहारणो आहे त मूंखे करणो छा आहे? आया मूंखे बहितर वहिंवार रखिणो आहे, मूंखे हर हाल में ख़ुशि रहणो आहे, हर चीज में मुस्कुराइणो आहे, सभु सां बहितर वहिंवार करणो आहे, सभु सां चङो हलणो आहे, सभ में चङो ॾिसणो आहे, हर हिकु मां गुण खणणा आहिनि। असां जेको चाहींदासीं पोइ उहा ई चीज़ असांखे मिलंदी वेंदी, तहिड़ा ई असां बणिबा वेंदासीं। जेकॾहिं असांजी हूंदी त थोरी थोरी ॻाल्हि ते कंहिंखे धड़को ॾियणो आहे, कंहिंमें दोष ॾिसणो आहे, कंहिंमें ख़ामी ॾिसणी आहे, कंहिंमें ग़लती ॾिसणी आहे, कंहिंजी गिला करणी आहे, पंहिंजो पाण खे वधाइण जे लाइ कंहिं ॿिए खे उछालणो आहे। पोइ जेकॾहिं उहो कुझु असांजी सोच में हूंदो त सभु कुझु असांखां उहो थींदो वेंदो, यानी उहा असांजी मर्ज़ी हूंदी आहे। असां हे पूरो संसार बाग वांगुरु हूंदो आहे, असांजी मर्ज़ी आहे त गुलनि में कंडिया ॾिसूं या कंडियनि में गुल ॾिसूं, जेको बि कुझु ॾिसूं असांजी मर्ज़ी आहे। जेकॾहिं ॾिसंदासीं त
गुल ॾाढा ख़ूबसूरत आहिनि, ॾाढा बहितर आहिनि, लेकिन चौधारी कंठा अथसि। केतिरी ज़िंदगी ॾुखी हूंदा आहिनि, केतिरो छा हूंदो आहिनि, केतिरो असांखे उहो ई कुझु मिलंदो। पर जेकॾहिं असां ॾिसंदासीं त कंठनि जे विच में रहंदे बि वो मुस्कुराए थो, बहके थो, ॿियनि खे महक ॾे थो, ॿियनि खे ख़ुशबू ॾे थो, त पोइ असांखे छा करणो आहे, असांखे छा रहणो आहे। ऐं ज़रूरत ॿिन्ही जी हूंदी आहे। तंहिंजे करे असां सभ खां पहिरीं नज़र, ॾिसण जो अंदाज़, उनजी हालत, उनजो खूबियूं सभु कुझु ॾिसंदासीं, पर उन खां अॻु में पाण खे ॾिसणो पवंदो त मूंखे बणिजणो छा आहे। ऐं जीअं ई थोरो सिर्फ़ु पंहिंजो पाण ते तवजा ॾींदी आहे, पंहिंजो पाण खे सेटिंग कबी आहे, त सभु कुझु सही थी वेंदी आहे। नज़र जो त असांजो नियत जो ईअं ई हूंदो आहे। जीअं असां ॾिसंदासीं कॾहिं कंहिं शख़्स सां असांखे ॾाढो प्यार हूंदो आहे, ॾाढी मोहबत हूंदी आहे, उनसां एतिरो विश्वास हूंदो आहे, एतिरी मोहबत हूंदी आहे, उनजी हर चीज चङी लॻंदी आहे। पर कॾहिं को मोड़ अहिड़ो ईंदो आहे जंहिंमें थोरी दूरी थींदी आहे, त पोइ उन चीज मां, उन साॻे माण्हू मां असां में केतिरी असांखे कमियूं ॾिसण में ईंदियूं, असांखे केतिरियूं ख़ामियूं ॾिसण में ईंदियूं। ईअं लॻंदो आहे त शायदि अॻु मां ग़लति हो, मुंहिंजी सोच सही न हुई, मां हिनखे सम्झी न सघियुमि, ऐं सभु कुझु पुराणी ॻाल्हि बि ग़लति लॻण लॻंदी आहे। ऐं हक़ीक़त में साम्हूं वारो जहिड़ो पहिरियों हो तहिड़ो अॼु बि आहे, उन में फ़र्क़ु कोन आयो। पर असां उनजे लाइ जेका सोच पहिरीं रखीसीं, उहा बि असांजी उनमें सभु चङायूं पिया ॾिसण में आयूं, ऐं जॾहिं थोरो पंहिंजी सोच असांजी बदिली त उहे ई चङायूं ख़राबियुनि में बदिलजी। साॻे नमूने असां पंहिंजे घर में हुजूं, पंहिंजे परिवार में हुजूं, पंहिंजे माहौल में हुजूं, पंहिंजे मुआशरे में हुजूं, पंहिंजे संसार में हुजूं, जेकॾहिं असां हर हिक में चङाई ॾिसण शुरू कंदासीं, हर हिक में गुण ॾिसण शुरू कंदासीं, असां ॾिसंदासीं सभिनी मां चङायूं ॾिसण में ईंदियूं, सभिनी मां गुण ॾिसण में ईंदा, सभिनी मां ख़ूबियूं ॾिसण में ईंदियूं, असांखे कोई ग़लति लॻंदो ई न। पर जेकॾहिं असांजी कंहिंजे लाइ सोच हिकु दफ़ो बीजी वई त ग़लति आहे, उनजी हर चङाई असांखे ग़लति ॾिसण में ईंदी, हर मंदाई बे ग़लति ॾिसण में ईंदी, हर ख़राबी बि ख़राबी ॾिसण में ईंदी, ऐं हर सुठाई बि असांखे ग़लति ॾिसण में ईंदी। तंहिंजे करे सभ खां पहिरीं असांखे पंहिंजी सोच, पंहिंजो अंदाज़, पंहिंजो तरीक़ो, उहो कुझु बहितर करणो पवंदो। ऐं हक़ीक़त में असां जेतिरा बि इंसान आहियूं, अॼु बि मालिक असांखे अहिड़ो बणायो आहे जो असां सभु चङा, असां सभु बहितर, असां तक़रीबन सभ खां वधीक बहितरी कंदा, सभ खां वधीक चङाई कंदा। पर असांजी थोरी नज़र थोरी ग़लती ते ईअं रुकिजी वेंदी आहे, जियो सचे साईं असांखे सम्झायो। वो शहंशाह सतगुरु साईं सतरामदास साहिब जन हिकिड़ो परिवार आहे, जैसे असांजो घर ॼण नर्क बनियल आहे, कंहिंखे कंहिंजे लाइ इज़त कोन्हे, हर हिकु पंहिंजे मुंहुं मानी सां आहे, हर को पंहिंजी मर्ज़ी सां हलंदो आहे। इन करे सदाई टेंशन, तनाव, परेशानी, ऐं इन करे दुख ऐं दरदरता बि हूंदी आहे, पर कंहिंखे चई बि न सघंदा। तंहिंजे करे
आसीस कर। तो साईं जन खे सभिनी जेको ॿुधायो, हर के पंहिंजूं पंहिंजूं शिकायतूं कयूं। तॾहिं साईं जन खे चयो त अॻिते जेको बि कुझु थिए तव्हां हिक ॿिए जा गुण यादि कजो। जेको ग़लति हले ओॾी महिल बि उनजूं चङाइयूं ॾिसजो, ऐं कोई ग़लति हले तॾहिं बि चङाइयूं ॾिसजो। ऐं ॿिए दफ़े हू जॾहिं आया, चयोसीं असांजो घर सॼो स्वर्ग वांगुरु थी पियो आहे। छाकाणि त जॾहिं बि कोई कुझु कंदो आहे उनजूं चङाइयूं एतिरियूं हूंदियूं, मर्द हुजनि, औरतूं हुजनि, ॿार हुजनि, ॿुढिया हुजनि, सभु एतिरा बहितर हूंदा आहिनि। मर्द पंहिंजे लाइ कुझु कोन्हे कंदा, सभु कुझु घर परिवार लाइ कंदा आहिनि, सॼो ॾींहुं पतोड़ींदा आहिनि। औरतूं पंहिंजो पाण खे ईअं सम्झो कि तए ते लकड़ियुनि में पंहिंजो पाण खे जलाए रखंदियूं। वॾा सदाई असांजे इख़लाक़ किरदार जे लाइ तड़फंदा रहंदा आहिनि, इज़त जे लाइ तड़फंदा रहंदा आहिनि। ऐं ॿार त एतिरो प्यार कंदा आहिनि, जेकॾहिं कॾहिं कोई चंबो बि मारींदो अथनि तॾहिं बि वरी डुकी करे गोद में ईंदा आहिनि। तंहिंजे करे असां अॻु में सभु हिक ॿिए खे जूं ग़लतियूं ॾिसंदासीं, पर जॾहिं खां तव्हां चयो सभु असां नेम ध्यानु कंदमि, ऐं जीअं तव्हां चयो त असां नेम ध्यानु वक़्तु पंहिंजो पाण खे आज़ादु कंदमि, त हक़ीक़त में असांजी सोच में एतिरी तब्दीली आई आहे जो असांखे हर चीज चङी लॻण लॻंदी आहे। तव्हां चयो चङाइयूं ॾिसो, बसि उहा असांखे रहमत मिली आहे तव्हांजे लफ़्ज़नि जी। तॾहिं सच साईं चयो हक़ीक़त में असांजो जीवन कपिड़नि वांगुरु हूंदो आहे। असांजी पूरी ड्रेस सफ़ेद हुजे, पर कॾहिं कोई सनो टिपको अगरि कंहिं रंग जो या काराइण जो लॻी वेंदो आहे त नज़र सिर्फ़ु असांजी टिपके ते पवंदी आहे, पूरी ड्रेस ते न पवंदी आहे। हक़ीक़त में उहो टिपको तमामु न जे बराबरि हूंदो आहे, जॾहिं त ड्रेस पूरी सफ़ेद हूंदी आहे, पर नज़र सिर्फ़ु टिपके खे ई टच कंदी रहंदी। साॻिए नमूने सां घर, परिवार, माहौल, मुआशरे में जेतिरा बि आहियूं सिर्फ़ु कंहिं टिपके खे उछालींदा। इंसान जो कॾहिं लहजो कीअं आहे, कॾहिं उनजी सोच कीअं आहे, कॾहिं माइंड कीअं आहे, कुझु थी सघंदो आहे, पर हिकिड़े लफ़्ज़ खे वठी करे असां ॾींहं जा ॾींहं ख़राब कंदा। असां हिकु लफ़्ज़ जे बदिले अलाए केतिरो कुझु करे वेंदा आहियूं, न सिर्फ़ु ॻाल्हाए वेंदा आहियूं, पर केतिरो कुझु जो बदिलो वठी रहंदा। ऐं तंहिंजे करे असां हिकु लफ़्ज़ जो खमियाज़ो इहो जो बदिलो एतिरो भरींदा आहियूं, जीअं द्रौपदी जे हिकु लफ़्ज़ जे करे अंधे जी औलाद अंधी, वो सभु कुझु तबाह करे छॾियो ऐं अलाए केतिरो नुक़सान पहुचायो। साॻिए नमूने असां उन में अॼु बि न सिखी करे पंहिंजो पाण खे केतिरो विञाए छॾियो। पर जेकॾहिं असां हिकु लफ़्ज़ छॾणु सिखूं त पोइ असां किथे पहुची सघूं था। तंहिंजे करे अॼु बि असां इंसान जेतिरा ई आहियूं, असां उन सचे साईं जे वचननि वांगुरु पूरा सफ़ेद ड्रेस वांगुरु आहे। सभु असां हिक ॿिए जे लाइ एतिरो कुझु कंदा आहियूं, एतिरो हलंदा आहियूं जंहिंजो कोई अंदाज़ कोन्हे। सिर्फ़ु सभु चङाई जे हूंदे सिर्फ़ु थोड़ी दोष दृष्टि, थोड़ी ग़लति नज़र, ग़लति सोच असांजो सभु कुझु विञाए छॾींदी आहे। तंहिंजे करे उन सचे साईं सम्झायो त सिर्फ़ु चङाइनि खे ॾिसो, बहितरनि खे ॾिसो, ऐं जॾहिं असां पंहिंजा हर हिकु पंहिंजो पाण खे ॾिसंदो, पंहिंजो पाण खे साफ़ कंदो, तॾहिं हक़ीक़त उन सचे साईं चयो असां साफ़ करे सघंदासीं। असां हर रोज़ ॿ दफ़ा
घर खे झाड़ू लॻाईंदा आहियूं, घर खे साफ़ कंदा आहियूं, पर जेकॾहिं 2 दफ़ा असां हर रोज़ नेम करे पंहिंजे अंदर खे थोरो साफ़ कयूं। जे घर में ॾिसंदा आहियूं कोई महिमान अचे, असांजो घर बहितर हुजे, असांजी सोच हुजे सचो साईं जंहिं महिल अचे असांजे तरफ़ो त तयारी हुजे, असांजा त गुलनि जा हार तयार हुजनि, असांजी त उमंग ऐं उत्साह तयार हुजे, उहो कंहिं वक़्त में अचे कॾहिं बि, ऐं जंहिं घड़ी आयो उहो त असांजो जीवन सवारे वेंदो, ऐं उहो त सदाई आहे ई सही। सिर्फ़ असां पंहिंजे अंदर खे साफ़ कयूं, बहितर कयूं, त पोइ उहो त सदाई असां सां गॾु। तंहिंजे करे असां पंहिंजे घर खे, पंहिंजे अंदर खे 2 दफ़ा अगरि असां झाड़ू लॻाईंदा आहियूं, साफ़ कंदा आहियूं, त हक़ीक़त में जीवन साफ़ थी वेंदो आहे। पर जेकॾहिं पंहिंजे घर खे, पंहिंजे अंदर खे थोरो साफ़ न कंदा आहियूं, ॿुहारी न ॾींदा आहियूं, त पोइ उहो आस्ते आस्ते गंद थींदे थींदे असां में त गंद पैदा थींदो आहे, पर हक़ीक़त में केतिरनि घरनि खे, केतिरनि माण्हुनि खे, केतिरनि घरनि खे असां झाड़ू लॻाए छॾींदा आहियूं, उनखे एतिरो उछाले छॾींदा आहियूं, एतिरी गिला कंदा आहियूं, जेको पतो न आहे पंहिंजी त चङाई छो थी, पर ॿियनि जी गिला जा, शिकायत जा अलाए केतिरा पाप पंहिंजे सिर ते खणी करे पंहिंजो पाण खे विञाए वेंदा। तंहिंजे करे असांखे ॿियो कुझु बि कोन्हे करणु, सिर्फ़ घर वांगुरु 2 दफ़ा साफ़ करणु, ऐं पाण खे ॾिसणो आहे त मूंखे साफ़ बि करणो आहे, मूंखे बणिजणो छा आहे, मुंहिंजो घर में रोल कीअं हुजे, मूंखे साफ़ ख़ुशी में ॾिसनि, ख़ुशि हलंदो ॾिसनि, खिलंदो ॾिसनि, प्यार कंदो बि ॾिसनि, मोहबत कंदो ॾिसनि, साफ़ ॾिसी करे उनजो अंदर बहकी पवे, या मूंखे ॾिसी करे सभु ख़ौफ़ खाए, सभु सम्झनि वरी कोई लफ़्ज़ ॿुधणा पवंदा, वरी का गिला करणी पवंदी, वरी जो मुंहुं सुजल हूंदो, ऐं हर हिकु पंहिंजो मुंहुं फेरे वेंदी। पर असांखे यादि रखणु खपे, जेकॾहिं सभु असां सां प्यार कंदा, त पोइ जंहिंसां सभु प्यार कंदा आहिनि उहो राम हूंदो आहे, ऐं जंहिंखां सभु ख़ौफ़ खाईंदा आहिनि उहो रावण हूंदो आहे। असांखे छा बणिजणो आहे, और राम या रावण? असांखे फ़ैसिलो थोरो पंहिंजो पाण खे करणो पवंदो, असांखे सीता बणिजणो हूंदो आहे या शरोपणखा बणिजणो हूंदो आहे, असांखे छा करणो आहे, इहो सिर्फ़ असांखे पंहिंजो पाण, कंहिं ॿिए सां फ़ैसिलो करणो ई न आहे, सिर्फ़ पंहिंजो पाण खे असांखे जीवन में कहिड़ो बणिजणो। ऐं असां ईअं बि न सम्झूं सभु असां सां प्यार कंदा या सभु असां सां नफ़रत कंदा, न, हक़ीक़त में मूंखे छा बणिजणो आहे, मूंखे पंहिंजो पाण खे ओहिड़ो बणाइणो आहे जे सभु मूंसां प्यार कनि, जे सभु मूंखे पंहिंजो सम्झनि, सभु मूंखे बहितर सम्झनि, ऐं असां कंहिंखे सम्झण जे लाइ बि न कयूं, त मूंखे बहितर सम्झनि, जंहिं ॾींहुं असां चवंदासीं या सोचींदासीं ॿिया मूंखे चङो सम्झनि, त वरी असांजो जीवन आर्टिफिशियल थी वेंदो, वरी असांजी ज़िंदगी सिर्फ़ हिकिड़ी जीअं कोई निकाब पातल हुजे, या जीअं आमतौर असां कोई इंसान जो, पखी जो, पशु जो, कंहिंजो बि कोई हिकिड़ो मास्क वठी करे पाए छॾींदा आहियूं, त ॾिसण में ईंदा आहियूं, असां ओड़ा थी वेंदासीं, भई सिर्फ़ ॾेखाव जा थींदासीं कुझु बि, पर हक़ीक़त में असांखे पाण खे ॾिसणो आहे त मूंखे ओड़ो थियणो आहे, बसि मुंहिंजो जीवन बहितर हुजे, मूंखे ख़ुशी सां रहणो आहे, मूंखे बहितर सां रहणो आहे, सभु सां बहितर व्यवहार करणो आहे, सभु मूंसां प्यार कनि, न भई मूंखे अहिड़ो बणिजणो आहे जो ॿिया सभु मुंहिंजो पाण प्यार कनि। जेकॾहिं असां चङा हूंदासीं त पोइ गुल जॾहिं बि खिलंदो आहे त भंवरो पंहिंजो पाण पहुचंदो आहे, पर गंद जॾहिं बि पियो हूंदो आहे
त मखियूं पंहिंजो पाण पहुची वेंदियूं। गंद ते कॾहिं भंवरो कोन ईंदो, ऐं जेकॾहिं गुलनि सां गॾु गंद पियो हुजे त मख कॾहिं गुल ते कोन ईंदी, गंद ते हली वेंदी। तंहिंजे करे असांखे सिर्फ़ पंहिंजो पाण खे बणाइण, ऐं पाण खे बणाइण जे लाइ सिर्फ़ असांखे कुझु बि कोन्हे करणो, सिर्फ़ पंहिंजे अंदर खे साफ़ करणो आहे। ऐं जी हा, रोज़ असां किराने जी दुकान ते वञूं, कॾहिं कॾहिं ज्वेलरी जी दुकान ते वञूं, कॾहिं कपिड़े जी दुकान ते वञूं, जंहिं चीज असांखे ज़रूरत हुजे, जेका चीज असांखे खपंदी हूंदी, ज्वेलरी जी दुकान ते सभु कुझु हर क़िस्म जो सामान रखियो हूंदो। पर अगरि असांखे मुंडी खपंदी, चैन खपंदी, चूड़ियूं खपंदियूं, कुझु बि खपंदियूं, असांजो फोकस सिर्फ़ु उन ते हूंदो। बाक़ी जेतिरा हार सिंगार जेके बि कुझु रखिया रहिया आहिनि, उन्हनि सां असांखे एतिरो वास्तो कोन्हे हूंदो। जेका चीज खपंदी उन ते फोकस हूंदो। असां किराने ते वेंदासीं, जंहिं चीज जी ज़रूरत हूंदी उन ते फोकस हूंदो। कपिड़े ते वेंदासीं, जंहिं चीज ज़रूरत हूंदी फोकस हूंदो। इलेक्ट्रॉनिक ते किथे बि असां वञूं, साॻिए नमूने असां पंहिंजो फोकस हिकिड़ो निर्धारित कयूं त असांखे छा करणो आहे, बाक़ी सभु कुझु मिलणु शुरू थी वेंदो, हलणु शुरू थी वेंदो, अचणु शुरू थी वेंदो। ऐं उहो सभु पर थींदो तॾहिं जॾहिं असां पंहिंजे अंदर खे साफ़ कंदासीं। ऐं अंदर खे साफ़ बि कंदासीं ऐं असां में उमंग उत्साह बि हूंदो त जेको महिमान अचे असांजो एतिरो बहितर माहौल हुजे, यानी उन सचो साईं जो नाम ध्यानु हूंदो, असांजो जीवन सदाई बहकंदो ऐं असांजो जीवन सदाई ख़ुशियुनि सां भरिजी करे हलंदो। असां कॾहिं बि उहो किचिरो अंदर में गॾु थियण न ॾींदासीं। हर रोज़ 2 दफ़ा उनखे साफ़ कंदा हलंदासीं, असांजो घर सदाई साफ़ सुथरो रहंदो, सेटिंग सां रहंदो। असां हर रोज़ 2 दफ़ा उन सच्चे साईं जो नेम ध्यानु कंदासीं त असांजो अंदर सदाई शुद्ध व पवित्र रहंदो। ऐं असांजी सोच हूंदी सच्चो साईं अचे त असां पंहिंजो पाण खे सिर्फ़ु हिकिड़ो फोकस ते रखंदासीं त असांखे सदाई माहौल बहितर बनाए करे रखिणो आहे, सदाई चेहरो बहकंदो रहे, सदाई ख़ुशबू सबके मिलंदी रहे, ऐं हर हिकु सदाई बहकंदो रहे। ऐं इन सोच सां गॾु ऐं इन अमल सां गॾु असां आस्ते आस्ते पंहिंजी मंज़िल तरफ़ वधंदासीं ऐं उन सच्चे साईं खे पाईंदासीं ऐं संसार खे बि सुगंधित कंदे अॻिते वधंदासीं। सो अॼु जी प्यार भरी घड़ियुनि में उन सच्चे सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई अरदास ऐं वेनती त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो पंहिंजे जीवन खे पवित्र पथ ॾींदे, उन सच्चे साईं जी रहमत ते हलाईंदे सदाई बहितर तरीक़े सां अॻिते वधंदा हलूं ऐं हर हिकु घर परिवार संसार सां सदाई सुखी व आबाद रहे। सो अॼु जी प्यार भरी घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत खे पूज डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम।